सुनत हवा भाई। आज जवन कथा हम सुनावे जात बानी उ खाली कहानी नहीं खे, उ मौत के बाद के सच्चाई हवे। जब देह माटी में मिल जाला तो आत्मा अकेले खड़ी रही जाले। न माई साथ देवेले, न बाप, न पैसा, न रुतबा। ओ घड़ी बस करम बोलता। ई गरुड़ पुराण के अध्याय 20 हवे, जहाँ भगवान विष्णु खुद गरुड़ जी के आत्मा के रास्ता समझावत बाड़े। गरुड़ जी डर के पूछत बाड़े, प्रभु मौत के बाद आत्मा के का होला? पाप करे वाला के का हाल होला? आ सच्चा आदमी कहाँ जाला? तब भगवान विष्णु गूंजती आवाज में बोलने, गरुड़ अब ध्यान से सुना, ई कथा हर आदमी के नींद उड़ावे देवे वाली हवे। प्रभु बोलने, जवन आज गलत कर रहल बा उ समझ ले कि बच गईल, लेकिन अध्याय 20 बतावेला कोई बचेला नाही। यहाँ हर आंसू के हिसाब बा, हर झूठ के कीमत बा, माँ बाप के ताना के सजा बा, आ औरत के बेइज्जती के भयानक अंजाम बा। आज हंसी में उड़ावल गईल पाप कल आत्मा के रोवा देला। ई कथा सिर्फ सुनावे खातिर नहीं खे, ई चेतावनी हवे। आज सुधर जा, काहे कि मौत सबके आवेले, लेकिन हिसाब बिना चुकाए कोई नहीं खेजाला। अब शुरू होत बा गरुड़ पुराण अध्याय 20 की असली कथा। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। गरुड़ पुराण अध्याय 20 भाग 1 भोजपुरी कथा, आत्मा के सच्चा सफर। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। सुना हो भाई, ई कहानी ऊ समय के हवे जब सृष्टि शांति में डूबल रहे। वैष्णव लोक में भगवान विष्णु शेष नाग पर विराजमान रहलें, आ सामने बैठल रहलें उनकर वाहन गरुड़ जी। गरुड़ जी के मन आज कुछ भारी रहल, आँख में सवाल, दिल में डर। वो बार बार मन ही मन सोचत रहलें कि प्रभु, धरती पर आदमी पाप भी करेला, पुण्य भी करेला, लेकिन मरला के बाद सच्चा फैसला कहाँ होला? आखिरकार गरुड़ जी हाथ जोड़ के बोल पड़लें कि प्रभु, आजकल धरती पर आदमी गलत करके हंस रहल बा। उस समझता कि मौत के बाद कुछ नहीं खे। बताई प्रभु, आत्मा के असली हाल का होला? भगवान विष्णु का वचन। भगवान विष्णु गहरी नजर से गरुड़ जी के देख लें। उनकर आवाज में गंभीरता रहे। गरुड़, ई सवाल हर आत्मा पूछेले, लेकिन जवाब सब सुने लायक नहीं खे। भगवान बोलने कि आज हम तुझे गरुड़ पुराण के अध्याय 20 सुनावे जात बानी। ई अध्याय आदमी के हंसी छीन लेवे वाला बा। ई कथा सिर्फ मरे वाला के बारे में नहीं खे, ई जिंदा आदमी के चेतावनी हवे। मृत्यु का क्षण। प्रभु कहे लगलें कि गरुड़, जब आदमी के अंतिम समय आवेला त देह कमजोर हो जाला, आ आत्मा कांप उठेले। चारों तरफ माया छूटे लागेले। जवन बेटा कंधा देवे वाला रहे ऊ भी रो रहल होखेला। जवन पत्नी साथ जन्म जन्म के वादा करेले ऊ भी देह से लिपट के चिल्लावेले। लेकिन आत्मा अकेली हो जाले। ऊ घड़ी यमदूत प्रकट हो जाले। काला रूप, लाल आंख, हाथ में भयानक फंदा। गरुड़, पापी आत्मा उन्हें देख के कांप जाले। पहला डर। आत्मा चिल्लावेले कि हम जिंदा हैं, हम अभी मरे नहीं खी। लेकिन यमदूत बोले लें कि देह जिंदा रहल, आत्मा के समय पूरा हो गईल। तब आत्मा देखे ले अपना ही शरीर नीचे पड़ा बा। लोग रो रहल बाणे, कोई पानी छिड़क रहल बा। उस समझ जाले कि हम मर गईल बानी। यमलोक की यात्रा। गरुड़ जी, आत्मा के यमलोक ले जाए के रास्ता बहुत लंबा बा। रास्ता में न छांव बा न पानी। जवन आदमी जिंदगी में गरीब के सतौले रहे, माँ बाप के गाजी देले रहे, औरत के इज्जत लुटले रहे, उनकर आत्मा सबसे ज्यादा तड़पेले। यमदूत लाठी से हाकत बाड़े कि चल आगे बढ़। आत्मा रोवेले, गिड़गिड़ावेले कि एक मौका दे द, अब गलती नहीं खी करब। लेकिन रास्ता वापसी के नहीं खे।
चित्रगुप्त का लेखा। गरुड़ जी पूछ लें कि प्रभु का सब आत्मा के एके जैसा सजा मिले ले। भगवान विष्णु बोल लें कि ना गरुड़, हर आत्मा के ओकर कर्म के हिसाब से। यमलोक में चित्रगुप्त बैठल बाणे, उनकर किताब में एक एक कर्म लिखल बा। झूठ बोलल, धोखा देहल, रिश्वत खइल, बाप माई के अपमान, साधु संत के मजाक, गरीब के आंसू, कुछ भी छूटेला नहीं। पहला फैसला। चित्रगुप्त बोलत बाणे कि ई आत्मा बाहर से सीधा दिखात रहे, लेकिन भीतर से पाप से भरल रहे। यमराज गंभीर आवाज में कहत बाणे कि गरुड़ पुराण के अध्याय 20 के अनुसार ऐसे आत्मा के पहले दुख के रास्ता से गुजरना पड़ी, तब आत्मा कांप जाले। नरक का पहला दर्शन। गरुड़, नरक कोई कहानी नहीं खे, ऊ जगह बा जहां आत्मा अपने कर्म देखे ले। आग के कुंड, कांटेदार रास्ता, खून के नदी। जवन आदमी जिंदगी में मजा ले ले रहे, आज ओही मजा ओके जलावे लागेला। आत्मा चिल्लावे ले कि हे प्रभु, हम त बस दुनिया के रिवाज निभौनी। लेकिन जवाब मिलेला कि रिवाज के नाम पे पाप करे वाला सजा से ना बचे। चेतावनी। भगवान विष्णु गरुड़ जी से बोलने कि गरुड़, ई भाग एक बस शुरुआत हवे, आगे औरी भयानक सत्य बा जवन आत्मा सह ना पाई। जो आज सुन रहल बा, अगर ऊ अब्बो ना सुधरला त अध्याय 20 ओकर इंतजार में बा। भाग 1 का अंत। सुना हो भाई, ई कथा यही रुकेले, लेकिन आत्मा के सफर अभी बाकी बा। अगला भाग में जानब अलग अलग नरक, पाप के नाम से सजा, आ कौन पाप सबसे खतरनाक बा। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। गरुड़ पुराण अध्याय 20 भाग 2 आत्मा पर कर्म की मार। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। सुना हो भाई, पिछला भाग में तू सुने रहला आत्मा के यमलोक तक के सफर। अब कहानी आगे बढ़े ले। यमराज के दरबार। यमराज के दरबार शांत लेकिन डरावना रहे। सिंहासन पर यमराज, आ सामने कापत आत्मा। चित्रगुप्त किताब खोल के बोले लें कि ई आत्मा ऊपर से साधु बनल रहे, लेकिन भीतर से पाप छुपौले रहे। यमराज बोले लें, गरुड़ पुराण कहेला पाखंड के सजा सबसे कड़ी होखेला, पाप के नाम से सजा। सुना गरुड़, हर पाप के अलग अलग रास्ता रहे। जवन माँ बाप के अपमान कैलस, ओकरा रोवा के खुद रोवे के सजा मिलेले। जवन गरीब के हक खैलस, ओकर पेट भूख से जलेला। जवन औरत के इज्जत से खेलस, ओकर आत्मा डर में जिएले। कहानी में कोई झूठ नहीं खे। आत्मा के पछतावा। आत्मा गिड़गिड़ा के बोलेले कि हम त समाज देख के चलत रहनी। यमराज जवाब देले, समाज बहाना हो सकेला, कर्म नहीं। ऊ घड़ी आत्मा समझ जाले, गलती अब सुधरने वाली नहीं खे। अंधेरी सीख। भगवान विष्णु गरुड़ जी से बोलेले कि गरुड़, भाग 2 आदमी के जगावे खातिर हवे, अभी भी समय बा, जिंदा रहते सुधर जा। अंत की चेतावनी। सुना हो भाई, गरुड़ पुराण डरावे खातिर नहीं खे, सुधारे खातिर हवे। आज अगर ई कथा दिल में लाग गईल तो समझ ल ई वीडियो सफल हो गईल। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। गरुड़ पुराण अध्याय 20 भाग 3 अंतिम। मोक्ष या अंधकार। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। सुना हो भाई, अब कहानी पहुंच गईल बा अंतिम मोड़ पर। यमराज के दरबार में आत्मा कांपत खड़ी बा। सब सजा देख के अब सवाल बस एक बा, आगे का? अंतिम फैसला। चित्रगुप्त किताब बंद करत बोलने कि जवन सजा लिखल रहे उ पूरी भइल। यमराज गंभीर आवाज में कहत बाणे कि अब फैसला पछतावा पर हुई। अगर आत्मा सजा के बाद दिल से पछतावेला, पाप से घिन करेले, तो ओकर रास्ता धीरे धीरे बदल जाला। लेकिन जवन आत्मा अहंकार में रहे, सजा के बादो खुद के सही माने,
ऊ अंधकार में भटकत रह जाले। पुण्यात्मा की राह। गरुड़ जी, जवन आदमी जिंदगी में सच के साथ रहल, माँ बाप के सेवा कैलस, गरीब के मदद कैलस, ओकर आत्मा हल्की हो जाले। ओकरा यमलोक में डर नहीं खे, बस शांति मिलेले। धीरे धीरे वो आत्मा ऊपर के लोक में प्रवेश कर जाले। पापी की चेतावनी। लेकिन जवन आज भी ई कथा सुन के हंस देला, कहेला ई सब कहानी बा, गरुड़ पुराण साफ कहेला कि सबसे खतरनाक पाप सच के मजाक उड़ावल हवे। अंतिम संदेश। भगवान विष्णु गरुड़ जी से बोलने, गरुड़, अध्याय 20 खत्म हो गई, लेकिन चेतावनी आजो जिंदा बा। सुनहो भाई, मौत सबके आवेले, लेकिन मोक्ष सबके नसीब में नहीं खे। आज सुधर गई नी त कल रास्ता आसान होई, आज टाल दीनी त कल कोई मौका नहीं खे। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। गरुड़ पुराण अध्याय 20 समाप्त। सुनसो भाई, आज की कथा यही पूरा होखेला। गरुड़ पुराण के ई अध्याय सुन के अगर दिल कांप गईल त समझ जा ई खाली कहानी ना रहल, ई चेतावनी बन गईल। अब फैसला तहार हाथ में बा, या त माया के रास्ता पकड़ या फिर नाना की राहे चल। राधे। काहे कि जिंदगी छोट बा, लेकिन कर्म के साया बहुत लंबा होला। आज अगर सुधर गईनी त कल राह आसान हुई, आज अगर टाल दिहनी त कल कोई सहारा नहीं खे। अब जाओ, अपने मन से पूछो, हम सही रास्ते पर बानी कि नहीं खे। अगला अध्याय परसों शाम, और हाँ, वो अध्याय आज से भी ज्यादा सच और ज्यादा खतरनाक हुई। जय बाबा की, हर हर महादेव, जय श्री राम। राधे राधे।